जय सेवालाल, तम देख रहे छो 7 टीवी गोर बंजारा, म तमार जादव सीनू नायक। आजेर ताजा खबर। हैदराबाद एलबी स्टेडियम माई माजी एमएलसी रामुल नायक सर आदरे माई सेवालाल महाराज क्रिकेट टूर्नामेंट चालरी छ। तो ई क्रिकेट टूर्नामेंट काले ती शुरुआत हेगी। काल, आज, सवार तीन दाड़ छ। कतो 24, 25, 26। काल थोड़सेक मॅच रमे छ, अजी बाकी रेगी जकोण आज रमच केर वात। तो वर शेड्यूल तमने सेन मालम वेणो, पूरा 16 टीमे। तो काले ना आपणे गोरमाटीर भी छुचार, कतो आपण गोर समाजेर छुचार भी अतरा आचो रमच काई कन के तांड मन काल पूरा लाइव अपडेट होते ती ढाई ताणे दिटो अना पूरा दिकाळो पूरा लाइव यूट्यूब पर तम सेवेन दिटे होणो। काले ना संजू चव्हाण करन के ताणे ना तो ई संजू जकोण ना 100 कतो एक सेंचुरी किदो। एकलो जे हे ताणे एकलो सेंचुरी मार दिनो करन कतो मस्त हैप्पी गा लागी केर वात। अतरा आचो रमेवाळा छुचार। तो ना man of the match rate 11,000 रुपया काले ना रामुल नायक सारे वाला दिने छ। तो हनुच अब ये लास्ट फाइनल करन कतो सवार। तो ये फाइनल मॅचेर माई काई करन कतो फाइनल जीत गे करन कतो, विन हेगे करन कतो, वो विन हेगे जे मनक्यान जकोण ना 1 लाख रुपया प्राइज मनी। अना रनर करन कतो फर्स्ट प्राइज जकोण ना 1 लाख रुपया, सेकंड प्राइज जकोण ना 50,000 रुपया छ। तो ये लाइव अपडेट छ, तम सेवेन देखते रहणो। अजी आज भी परबाती जल्दी सी 7:30, 8 बजे पूरा उते ती लाइव चाल जाच, तम सेवेन देखते रहणो। आज संडे छ जना आपण गोरमाटी वाळे भी कू रमरे छ, कू एंकरिंग कररे छ, काई छ कन के ताणे ना तम सेवेन देखणो करन कतो आराम से देखे सरीका। तमार घरेर माई मोट LED TV, smart TV रतो, वहाँ यूट्यूब कनेक्ट कर लो। यूट्यूब कनेक्ट करले ताणी ना 7 टीवी गोर बंजारा करन के ताणी मारे करन कतो 7 टीवी गोर बंजारा आवच। वो तो लाइव करन रच, वो लाइव एकन क्लिक किदे करन कतो वो तेर लाइव कार्यक्रम क्रिकेट कू रमरे छ काई ना। तो आपण कोरी कार्य से रमच मोत्तम national, international wise. तो इंदुर से आपण क्रिकेट देखू कराचा। पण इन आपणे गोरमाटीर भी क्रिकेट कू चालरी छ कज कोणी ना देखणो करन कतो एक आपण 7 टीवी गोर बंजारा तम सेवे ना देख सको छो। तो देखताणी ना चार मनक्यान शेयर करो। हनुस तमार स्मार्ट आची मोबाइल रतो करन कतो अब स्मार्टफोन छ नी। तो ये फोने माई भी लाइव भी तम सेवेन देख सको छो। घरेर माई वाईफाई तो कोई रच तमने ना, सिटी माई छो जकोण ना, तो वाईफाई कनेक्ट करले ताणी ना आचो देख सको छो। अना नॉर्मल गा डाटा भी रच, अब डाटा भी काई करन कतो दाड़ी 5G data free छ। कतरा भी unlimited 5G data use करले सरीका मोटी स्मार्टफोनेर माई, मोटी 5G फोनेर माई। तो ऐसे देखणो करन कतो एकच एक 7 टीवी गोर बंजारा मा। आपणे कल्चरल प्रोग्राम से, आपण गोरमाटीर कुणसी भी आचो बल्ला, कत्ती भी काई वेगी तो भी, वे भी आचो बल्ला दिकाळे सारू म रात दाड़ कष्टा करतो डगरो हिंडरो छु, तमने सेन मालम छ। हमसे भूखे तरसे डगरो हिंडना ना माचरेर माई यत्ता वत्ता सोताणीन भी दाड़ काढताणीन आपणे गोरमाटीर माई एक आचो दिकाणो कन के ताणी म तो आंग आयो छु। ये सारू मन तमार शेर सपोर्ट रेणो कन के ताणी मार मनवी छ। तो कालेर मॅच तम सेवेन दिटे हेणो, हनुस आज भी देखताणी ना आधारी चुणो, अजी चार मनक्यान दिकाणो कन के ताणी। तो आपणो गोरमाटी वाळे भी आज एक एलबी स्टेडियम मा रमरे छ करन कतो एक मामूल बात कोनी। तो ई आलोचना रामुल नायक सारे नाई। रामुल नायक सार भी आपणे गोरमाटी सारू कतराई को वेला किदो। आज असेंबली माई एक काई करन कतो प्रश्निंचे गोंतु करन के ताणी कतो सवाल पूछे वाळो। तो असो टाइगर, एक बंजारा टाइगर आंगा आताणी ना आज आपण गोरमाटीन थोड़सी के काई को एक बंजारा भवने भी बंजारा, ई काई करन कतो बंजारा रो गुरु भगवान सेवालाल महाराजेर जयंती किती ग्रँड गा। तो ई बंजारा भवन भांदनो करन कतो भी मेन कारण माजी एमएलसी रामुल नायक सर। तो रामुल नायक सर जी आचो आचो कामा कर मेलो छ। तो आपण रिजर्वेशनेर बारे मा रेद, तांडा ग्राम पंचायती रेद, जे काई छ करन कतो धूप दीप नैवेद्यम रेद। जी लड़ाई मारतो छ, 100 रुपयार सिक्का पर जकोण ना सेवालाल महाराजेर फोटो रेणु कन के ताणी ना ये भी एक लड़ाई का जकोण छ, अब काई काई मुझको देखते रहणो। तो रामेर भी तमने सेन मालम छ राम मंदिर, तो रामेर काई करन कतो फोटो जकोण ना 100 रुपयार कतो मामूल गा 500 नोटे, 500 रुपयार नोटे पर घालताणी जरा ई किदे ते। हनु से भगवानेर आज पछे हमारा सेवालालेर भी आणो कन के ताणी वे भी एक ई छ। तो देखते रहणो, काई छ, काई ना, काई वेरी छ समाजेर माई जकोण ना। तो हनु छ काले ती समक्का सारक्का मेडारम जातरा, आपणा आदिवासी गिरिजना। इंद्रो मोटो जात्रा केर वात, एवढी काई करन कतो उम्मडी वरंगल जिल्लार माई घणो मोटो जात्रा ई मुलुगु साम। तो कालेती कंप्लीट हेगो। तो काल कोनी ओर आंगेर दाड़ जकोण तेलंगाणारो सीएम रेवंत रेड्डी, अन गवर्नर तमिलसई मैडम। तो ये जाताणीन, ओत याडीन धोक लेताणीन आयच। तो ये काई करन कतो ओत सोनेर तोल करन केताणी, सोनेर तुलाभार कजु, सोनो कतो सोनेरती कोनी, गोळेती तोलच। तो ये गोळेती तोलेर माई जकोण रेवंत रेड्डी 60 पर 6 किलो, 66 केजीस निकलो तेलंगाणारो सीएम। अन गवर्नर तमिलसई मैडम जकोण 60 किलो, 60 किलो रीच अन 66, काई करन 60 पर 6 किलो जकोण रेवंत रेड्डी छ केर वात। तो मोतानिकी तोलताणीन, याडीन धोक लेताणीन, सेन आचो रकाणु, तो हानु अजी आंग चालन आचो जात्रा भी डेवलपमेंट हेणो कन केताणीन, ओत भाषण भी किदे, से किदे, तमने सेन मालम छ। तो ओत मेडाराम जात्रार माई कुणसी भी सामान घणे कतो घणे मुंगे, काई करन कतो अब जाव जावड़ा मलकेती। पछ उंदुर मोबाइलेम चार्जिंग खुट जाच। चार्जिंग भरणो करन कतो 50 रुपया, 70 रुपया, हनु करन कतो अब उंदुर इष्टम आजु वो लेरे केर वात छ। खाली चार्जिंग फुल करे सारू। खाली चार्जिंग मोबाइलेमा चार्जिंग घाले सारू। अन हनुच ये कतो ईज कोनी, अजी कुणसी भी चीज वो लाचा आपण। नारले कनेती लेद, रेद, कुणसी भी। अन चिकन मिकन ला करन कतो भी, कुकड़ी भी 500 रुपयान किलो कच, मटन भी ज्यादा। अन पाणीर बाटले ये भी ज्यादा डबल रेट। 20 रुपयार पाणीर डब्बा जकोण ना, कतरा करन कतो 150 रुपयान वेचरे कच। तो काई पाणी छाणू छाणू, जाव जेर पछ, काई को याडीन धोक मेले जकोण ना, और ई करनो करन कतो वो जाताणीन पूजा करनो पड़च। तो वो जाय वाले पब्लिक से परेशानी छ केर वात। परेशानी तो हेगी, 2 वर्षेन एक वणा भराव जकोड़ी जात्रा कालेती समाप्त हेगी। तो 1.5 करोड़ मनिका लगा, ओत समक्का सारक्कार जात्रा जाताणीन धोक लेन आयच कन केताणीन अपना तेलंगाणार मिनिस्टर सीतक्का कीच केर वात कला। सीतक्कार तम सेवेन कती सोशल मीडियाम का नहीं तो टीवीमा कती दिटे हुणो। तो अतरा मनक्या आये, 6000 बसे, लेडीसे तो मामूल का कोनी, लेडीसे काई करन कतो फ्री बसे छ कन केताणी, घणी आई कन केताणी। तो घणे मनक्या आये आपकाणा। तो काई कर्या समक्का सारक्कार जानो। अन आपणे गोर समाज भी सेत्ती मोटो जात्रा कत भरावच करन कतो बंजारा काशी पौरा देवीर माई। पौरागडेर माई भराव जतरा जात्रा कत्ती भी भरायनी। एक वोत, नेक्स्ट सुरगुंडन कोप्पा, कर्नाटका, लारती काई करन कतो गुत्ती अनंतपुर, लारती जकोण एवढी लोका मसंदेर जात्रा, कोसगी कोडंगले साम। तो ये मेन मेन जात्रा केर वात, मोटे मोटे जात्रा, जेवढी आदिलाबादे साम भी भरावच केर वात। तो मन जाताणी कवर करेन गो जको मेन प्रोग्राम से ये केर वात अतरा। तो आदिलाबादे साम जादा गो कोनी, तीजे सर जादा मालम छेनी। पण इन मेन जात्रा येते अन प्रेम सिंह महाराजेर कोत्तापल्लीर माई। तो प्रेम सिंह महाराज भी तमने सेन मालम दीक्षा गुरु। अब सवार महाशिवरात्रि नाव देखला दीक्षा। तो ये दीक्षारो गुरु प्रेम सिंह महाराज, प्रेम सिंह महाराजेर पर आरती भी रच केर वात। तो प्रेम सिंह महाराज रामराव बापूरो मेन काई करन कतो भक्त, आपण भी से भक्त छ आपणी ना, ओर अतरा आपण भक्ति किदे कोनी, वो भक्ति किदो कन केताणी ना भक्ति मळे, रामराव बापू one car भी दिनो, आचो आशीर्वाद भी दिनो। जेती आंग आताणी ना अब से गुड़ी गोपुराल से काई को आचो काम करतो आंग जारो छ प्रेम सिंह महाराज, तमार भी सेर, काई करन कतो बापूर काई करन कतो तमने, तम बापू तम से सपोर्टिंग रेणो, लारे ताणी आंग चलाणो। तो एर साथ साथ वजे काई करन कतो तेलंगाणाम चालू जकोण ना इलेक्शनेर गड़बड़, एमपी इलेक्शन। अबज काई हजी ई कोणती पण ना, अबे ती से शेड्यूल प्रिपेयर हे जारी छ, कुण कते दी छ, काई ना से ई करे छ। अब आजको भिना नहीं तो लारेर भिनामा, नेक्स्ट मंथेर माई इलेक्शन रच, तो इलेक्शनेर कुकु तग्गा पोरच को देखते रेणो केर वात। हनुच तेलंगाणामा छो गारंटी दिने ते कांग्रेस पार्टी वाळे, तो ये छो गारंटी अमल कररे छ ढीलो ढीलो। सवार मंगळवारेर दाड़ जकोण गुड न्यूज कच कच काई करन कतो करंट 200 यूनिट लगा फ्री, अन कतो वो तेला ration card, white ration card, गोर गरीब होते ना, अन लारती जकोण ना 500 रुपयानच गॅस सिलेंडर। तो 500 रुपया गॅस बुटी, अब तम साणु करन कतो, अब 900 चिल्लर छ कतो 1000 रुपया लगा छ। तो ये 1000 रुपया करन कतो, मामूल का 500 रुपया तम 900 चिल्लर करन कतो, 1000 रुपया काई दे देणो उंदेन। कतो डिलीवरी चार्जेस बोलत नी थोड़से मनक्या। जेर माईती 500 रुपया पकड़े, बाकी जो सब्सिडी रेट होटो दच कच। तो देखते रेणो कूं कूं वच काई नको। सवार मंगळवार रज मालम छ, सवार सोमवार, परमदाड़ मंगळवार, दी दाड़। हाँ, येर साथ साथ रिंग रोड पर कच वर्षन वरस काई करन कतो एक्सीडेंट ज्यादा हे जारी, मरेवाळा ज्यादा हे जारी कच। तो 2022 माई 170 मनक्या ये रिंग रोड पर मरेच कच, एक्सीडेंट हेतानी ना। 2023 माई जकोण ना 216 मनक्या मरे कच, दसेक बढ़गे केर बात। कारण कतो अब रोड हाईवे मस्त मामूल गा रच, रिंग रोड करन कतो मामूल गा रेनी। तो स्पीड डबेटेर माई नोना, ये हनु कतो 120 स्पीड तो वर लिमिट छ, तो ओती ज्यादा भी डबेटच थोड़सेक मनक्या। हाँ, काल जकोण ना, काल कोनी परमेदाड़ लास्या नंदिता करन केतानी ना एक एमएलए, अब छ जको BRS party MLA Lasya नंदिता जकोण ना एक्सीडेंट हेतानी ना मरगी। जे सारू करन ये रिंग रोड निकली जी दानो। अन अजी काई छ करन कतो तेलंगाणा माई कति भी देख जरा अतरा काई तावड़ो छेनी, जरा छेंडी छ। असल एंडाकाలం पर उंदाळो डिगरा, उंदाळो डिगरा तो भी अच्छो थंडोगार छ। कसेन करन कतो काई न काई नको पाणीर वादले वादले हेरी छ, पाणी पड़च काई नको मालम छेनी। तो पाणी तो वातावरण सूचना प्रकार कति छांटे छांटे पड़च करन, पण इना ये दाड़ू बा पड़च पाणी बर्फे, बर्फेर पाणी, राळा वर्षम करन केतानी कदेकला जुकेर बात। भाटा पड़च, भाटा करन कतो मामूल गा आपण काईच टांडूमा ये वोसी मोटे मोटे बंडा बिंडा कोनी, राळा वर्षम करन कतो मंचू, ये मंचू गड्डा गड्डा जाच केर बात। ये बर्फेर पाणी पड़तो ध्यान पड़च। पाकिस्तानेर माई 13 वर्षेर कुंडान कच 12 वर्षेर कुंडीती वाया करनाके। 13 वर्षेर कुंडा काई करन कतो, मन वाया करा तो लकूचू, नी तो मन लकूनी करन केतानी हड़बी घालो कच, हट कीदो, जना करा नाके वाया, हेगी वाया। तो येर साथ साथ उत्तर प्रदेशेर माई जकोण ना काले ना एक हरिद्वार करन केतानी ना तमने सेन मालम हेणो, वो तो आचो देवस्थान रच, मनशा माता, मनशा देवी। तो वत हरिद्वार कन गंगा नदी एक्सलेंट रच, हम भी जान आमेले छा। तम हरिद्वार मा तम यूट्यूब मारे तो तमने सेन मालम छ, म याडी हम सेवेन जाते, गेते जना डोलार माई बेसतानी। तो हरिद्वार माई जकोण ना काई करन कतो, वत जातू जातू वेळा ट्रैक्टर मा जारे कच गरीब लोग, जको जातू जातू वेळा जको तळायम पड़तानी ना मरगे। कतरा मरगे तो 15 मनक्या मरगे। अचानक पड़गी वो ट्रैक्टर। जे सारू ट्रैक्टर पर जर्नी करेर भी जरा आचो कोनी अतरा अतरा घण मा। अब बीआरएस वाळा घणे मनक्या कांग्रेस या भळेन से तयार हेरे छ। पटनम महेंदर रेड्डी जकोण ना ऑलरेडी काई करन कतो काले ना भळवजू छौ। तो येन तेलंगाणारो सीएम रेवंत रेड्डी जकोण ना काले ना भळोज केर बात। हू काई, वजी काई करन कतो रंगारेड्डी जेडपी चेयरपर्सन केर बात अनिता रेड्डी, अनुसा एमएलए, माजी एमएलए तेलंगाणारो तीगला कृष्णारेड्डी, ऐसे अब रेवंत रेड्डीन भळरेच केर बात। तो काईच भळू करच, चालू करच, काई करन कतो अधिकारेम छ जे सारू पार्टी, काई कोई देहनो भळू करच केर बात। ओड़े भारत जोड़ो न्याय यात्रा वे भी चालरी सक्सेसफुल गा। तो हनुच काल ग्रेटर हैदराबादेर, काई करन कतो GHMC deputy mayor Mothe श्रीलता, तो बीआरएस पार्टी राजीनामा करनाकतानी ना कांग्रेस या भळगी। तो काले ना रेवंत रेड्डीती वही भी जरा भळतानी ना जरा वर घरेवाळा भी भळो। तो दानो भळतेच से चालू करच अब। हनुच वजे काईच करन कतो डिग्री सर्टिफिकेट जकोण अंगार लगाड़ देतानी ना काई म्हणजे अभी आयनी काई आयनी को केन को काई को एक जकोण ना जरा कुंडा केर बात आत्महत्या करली तिनो केर बात। तो हनुच मुसलमान मनक्या कत मरज को मालम छेनी, असे असे चालरी छ। अन हनुच काल जकोण ना कामारेड्डी जिल्ला कच, मुदेली येत प्राइमरी स्कूल छ, येत 3 तरगती लगो जकोण कुंडा, 8 वर्षेरो कुंडा जकोण ना झाड़ा बेसेन कत गेको तळायर माई, जको ओज जातानी ना तळायम पड़तानी मरगो। ऊ मर जको मरगो, वरला राजेको कुंडा भी हनुज मरगो केर बात। शशांक 9 वर्षेरो। ऊ बचायन गो, जकोण ना, ये हनु। दोई ती दोई मरगे। तो काई, अजे काई छ करन तो उक्रेन लड़ाई चाली जे 2 वर्ष के रशिया उक्रेन। तो पहला कु हेतो न अब कु हेतो करन केतानी सैटेलाइट चित्रालु, सैटेलाइट ती थोड़सी के फोटो काढतानी भी दे मेले केर बात। काई करिया, अशी अशी लड़ाई तो से चालूच करच। आपणेर काम आपण करूच करनू। शर्मिलार बेटार रिसेप्शन कच, ये रिसेप्शन इन काल तेलंगाणारो सीएम रेवंत रेड्डी काई, अजी थोड़सेक minister, deputy CM से जातानी काले ना आयच केर बात। हनुच टीडीपीर थोड़सेक लिस्ट कच कोनी बाहर आईच अभी, कुण कुण कतेती पोटी कररो करन केतानी। तो अब ओर माई काई छ, एक वीडियो दिटो म, काई करन कतो अक्षय कुमार ये तेरा, हाँ, काई करन कतो एक तोन, एक मन, दी तोन, दी मन। हनु करन केतानी एर माई ऊ वीडियो देखन घणी लागी। तो तम कॉमेडी देखतानी तम भी कर सको छो, देख ले सको छो। तो काई करिया है, असे असे छ केर बात। तो हनु एर माई असल पवन कल्याण सीएम कूच को मन तो असल अर्थ वेनी, वेनी कन लागरी, 100% तो वेनी पवन कल्याण सीएम। तो ओर सीटे ओन रेणु पड़स, कतरा रेणु तो कतरा रेणु, हाँ? पण एना अतरीकी सीटे येन रेता पर, अब, पण दोई पोत्तुर माई काई करच को, मे भी काई छ को के सकानी, हाँ? चंद्रबाबु नायडु गेम अलग रच, तो चंद्रबाबु नायडु, चंद्रबाबु नायडु, काई senior actor, senior actor. देखते रेणु, केनी काई तो पण। तो देखो, वजी काई छ करन कतो, अब काई छ ये छ आजेरी न्यूज। ताड़ी मार न्यूज देखतानी सपोर्ट करे सारू हर एक मनक्यान म धन्यवाद केतो हुयो। म तमार जाधव सीनू नायक। जय सेवालाल।